हो सकता है कि आप मुझे, मेरा बड़ा भाई दुर्योधन मेरे तै कोई काम सौंपै, मैं मना कर दूं या उस काम नै ना करूं। तो क्या तू पांचाली को सभा में लेके आ गया? कती न्यू पकड़ के चोटी, पांच चार बाल तो पाड़ दिए उसके, कती खींच के ल्याया हूँ। कहाँ है पांचाली? चोटी पाड़ पाड़ के कलपूंछी बना दी अर वो आड़ै खड़ी कर राखी है। कहाँ है पांचाली? बगल में ही खड़ी है। मैं तो अंधा हूँ, मेरा बाप अंधा है। हाँ, तो आपां सारे अंधे। आपां सारे अंधे हैं, जरा मेरा हाथ तो लगवा दे। हाँ, दाऊ पकड़ कर पपोल के चेक करा जा। कहाँ है? यारी। आए! आहा हा हा हा, वही इंद्रप्रस्थ वाला करंट है। और? आओ पांचाली, आओ, स्वागत है मेरी सभा में आपका। लटक मत, ना तो पटक दूंगी, हाथ मत लगा दिए। अंदर बैठ जाओ, मजा देगी। दुशासन, तेरी खुली छूट है, इसने हमारी बेइज्जती करी थी। हाँ। आज तू कसर मत छोड़ना। ना छोड़ी, मैं तो छोड़ूं भी कोन्या, मैं तो रास्ता में भी इनमें के के कहतो ले आऊं। पांचाली। कहिए जेठ जी। हैं? कहिए जेठ जी। तेरी बाण का तो जेठ गैल भी जी लागे है। मैं तो हमेशा ऐसे जी इज्जत से बात करती हूँ। इतना मीठा काम कर दिया, जणू शक्कर में घी गेर दिया हो। हाँ, हाँ, हाँ। दुशासन, हाँ। इसको उसी स्वर में बुलवा, हाँ। जब मैं इंद्रप्रस्थ के महल में पाणी में रपट के गिर गया। जी जा बड़ी पूछण में हूँ। हाँ, ठंडा। न्यू ही बात कर, हाथ भी लगाऊंगा, अभी तो डट जा तू। पांचाली, अगर तेरी जगह कोई और होता, उसी समय गर्दन धड़ से अलग कर देता। ये बताइए कि मुझे सभा के अंदर बुलाया क्यों गया है? तेरे को सजा देनी है, सजा। किस बात की? तूने इस हस्तिनापुर के भावी राजा की बेइज्जती करी है। ओ राजा। तेरी जो जीभ कतरनी चलती है आज, ऐसे ही चलती है मेरी जीभ। आज के बाद नहीं चलेगी। ऐसे ही चलेगी हमेशा के लिए। पांचाली, तू बदसलूक जितना करूं उतना थोड़ा है तेरे साथ। अच्छा। तू इज्जत मान मर्यादा नहीं जानती। अरे अंधे, चुप हो जा। और बोल। भाई देख ले, इब यो मैं नहीं, नहीं, मैं यही तो चाहता हूँ, ये बोल ले ऐसे। पांचाली, मैंने तेरे लिए दो सजा सोची है, दो। चूंकि मैं औरतों की इज्जत करता हूँ, ओ। इसलिए तुझे दो नहीं, यानी कि? केवल एक सजा दूंगा। तुम औरतों की इज्जत करते हो? भाई, ओ भाई, इसी औरतां की इज्जत करेगा ना, मैं तेरी इज्जत करनी बंद कर दूंगा। देख पांचाली, मैं रहम कर रहा हूँ इसके, अबला है ये अबला। अच्छा। ए अबला नारी। अबला मत समझ मुझे। ये तबलो बजा देगी 1 मिनट में, ढीली मत छोड़ना इन्हें। दुशासन, तू यार बात नहीं करने दे रहा। ये झेल चुका ना मुझे। पांचाली, जरा सजा तो सुन ले क्या है। सुनाइए। बड़ी हल्की हल्की दो सजा है। क्या? मैं तुझे माफ कर दूंगा। अच्छा। इस पूरी सभा के बीच जरा अपने कपड़े उतार के नग्न होके मेरी बाईं जांघ पे आके बैठ। वाह। जा, माफ कर दूंगा। वाह। मेरी बाईं जांघ पे आके बैठ। बैठ। तेरे घर की सरकार है जो तेरी बाईं जांघ पे आके बैठूं? मेरी बात सुन। बाईं पे ना बैठे, दाईं पे बैठ। इतनी देर से तो मैं सोच रही थी कि आपको जेठ जी कह के बोलूं, लेकिन तुम तो जेठ कहलाने लायक नहीं हो। छोड़ ना, क्यों दुखी हो रही है? जेठ जाट ने चूल्हे में दे दे। दे दिया। जेठ तू बादल ने कह ले। अरे, तुझे तो बोलने की भी तमीज नहीं है कि अपनी बहू बेटियों से बात किस तरीके से करते हैं। मुझे पता ही नहीं कैसी बहू बेटी। अजी, मैं तो हवा हूँ, मुझ पे क्या पहरे लगाओगे? तेरे फूंक मार दूंगा। अजी, मैं तो हवा हूँ, मुझ पे क्या पहरे लगाओगे? अजी, महसूस कर सकोगे, पर तुम दोनों छू ना पाओगे। अरे ओ, महसूस नहीं, नाई की दुकान में वो ड्रायर तै बाल सही कराएंगे। तेरे तो बाल ही उड़ेंगे, टेंशन मत ले तू। अरे सुन, हवा है। गंजा करके छोड़ूंगा तुझे। या तो सुगंध है। गंदी हवा। गंदी हवा है। प्रदूषित। अरे सुन, अगर तू नग्न नहीं होना चाहती, हाँ, तो जा, मैं दूसरी सजा देता हूँ। क्या? मैंने सुना है, तू नाचती बहुत जोर का है। तो? ये मेरे भाई कह रहे कि डांस करवा दे। अच्छा। जरा दो ठुमके लगा दे और जा, मैं तेरे को माफ कर दूंगा। तू कहेगा तो मैं नाचूंगी। नाचना होगा। छोड़ दे इस बात को। नाचेगी? नहीं नाचूंगी। नाचेगी? अरे नहीं नाचूंगी। जितना तेरे में दम हो ना, जोर लगा ले। तेरी तो माँ भी नाचेगी, बजा के ले। तू नचा के दिखा। खड़ा रहो। हे, नाच दे। चल पांचाली। हाँ। कहाँ? क्या? ऐठे ही। ऐठे ही। बना ले तू भी अपना मौसम। अठे नाच के दिखाइए रे। कहिए। दुर्योधन बेईमान। ए! ए! बेईमान नहीं। यो दुर्योधन भगवान। शाबाश दुशासन, शाबाश। दुर्योधन बेईमान, दुर्योधन हैवान। कह लेने दे, हम तो भगवान से पकड़ ल्यूं। दुर्योधन। हाथ लगा के दिखा, तेरे हाथ ना तोड़ दिए अगर। घणी ना बोले अब मैं। अरे लाठी ला, ऐसे ही बोलूंगी मैं। लाठी ना भाई, तू तो बिना लाठी ले रहा है। सूखी हवा बना रहा है यू। चल पांचाली नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे। दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली अठ नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे। कि ये नार नहीं नारंगी है। हाँ। नारंगी नहीं रसरंगी है। है। अरे ढक ले तो पूरे कुल को ढक ले, वरना नंगी की नंगी है। खुद ही बता देगी विशेषता सारी, हमने जरूरत कोन्या। हमने थोड़ी कही नंगी है तू तो। नंगी की नंगी। तुम्हारे में तो इतनी तमीज है ही नहीं ना। हाँ। तुम्हारे माँ बाप ने तुम्हें थोड़ी बहुत तमीज सिखाई नहीं है। हमने तो बेच खाई तमीज, तू उधार ले तमीज। कहता है कि मुझे अंधे के अंधा क्यों कहा? मुझे तो ऐसा लगता है जिस डॉक्टर ने तुम्हारा ऑपरेशन किया है ना, उन्होंने ऑपरेशन ही खराब कर दिया तुम्हारा। डॉक्टर पे तेरा ऑपरेशन करवाऊं। करवा ले, आजा। पर डट जा, इब भी नहीं करवाऊंगे थोड़ा। हाँ। अब देख, मैं तुझे हकीकत बता दूं। हाँ। तेरे पांच पति मेरे दास बने बैठे। तो? बोल नहीं सकते। तो? अरे भीम चश्मा लगाए बैठा है, मूछ बनाए बैठा है, पर हला नहीं सकता मैं। मेरे पांच पति गुलाम हो सकते हैं, लेकिन मैं तुम्हारी गुलाम नहीं हूँ। क्यों, तू इसकी घरआली कोन्या? घरवाली हूँ। फिर? जुआ उन्होंने खेला, मैंने नहीं खेला। तो तेरे पति, अच्छा। हाँ। नू दूल्हे पे बैठ के मोड़ बांध के लाए थे, सारा अधिकार उनका है, उनने लगा दी तेरी। अरे जा तू, मैं किसी की दासी नहीं हूँ। भाई, अभी नू ही सही यार, कौन है इसका मालक? इसको समझा दे। हाँ। दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। उसका पानी दुर्योधन ना काम प्यास के आवे रे। अरे तेरी इमदादी, तेरी सहायता कौन करे, तू किस पे निगाह जमावे रे? मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। दासी होके, रे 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 रे। दासी होके री, दासी होके, हाँ। दासी होके, अरे दासी होके मत ना जुबां चलाइए रे, दासी होके मत ना जुबां चलाइए रे। दुर्योधन बेईमान, दुर्योधन हैवान, दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के दिखाइए रे। सीधे सीधे चलिए, सीधे। और रामानंद चौहान जी पंच साहब 100 रुपए से मान सम्मान। इसको ही दे दे के नाच के दिखा। तू ही ले ले, तू ही ले ले। ले तो मैं लूंगा, पर नचाऊंगा तन्ने। ले ले, के ले? हाँ। इसने ना कही, साची में ले लेगा। तू ही ले ले, 10 के दो नून लगा लगा दूंगा। तू ही ले ले आज तो। हाँ। बात सुन। हाँ। अच्छा, मैं समझ गया। क्या? तुझे लज्जा, शर्म आ रही है। हाँ, आ रही है। क्योंकि तेरे घणी बिलांद लंबी शर्म लटके। मुझे शर्म लज्जा आ रही है, लेकिन तुम्हें शर्म लज्जा लिहाज है ही नहीं। नहीं, तेरै किसी शर्म भाई? अर सुनो, आदमियां का खातर शर्म थोड़ी बणी है, तो औरतों का गहना होता है शर्म लिहाज। हाँ, तो अच्छा। अरे इसकै कड़ै शर्म? मन्नै न्यू लागे महाराज, यो औरत ही कोन्या, यो भीम न्यू पकड़ के ल्याया दिखे किते तै महाराज। इन्हें चेक करो। हाँ, यू भी हो सके, आजकल पता नहीं चलता। तूने अगर मुझे हाथ भी लगाया ना, तो जाए हो जाऊं, कदी हाथ लगाते मैं तो न्यू हो जाऊं। सटिल। लगा दिया। ए, लगा दिया, ले ले। लगा हाथ दिया। ना बेटा, के के लगाऊंगा थोड़ा। जा चुप रे, सुन मेरी बात। सुन, अजय, कितने पति है तेरे? पांच। छठा और कर ले, दुशासन का ना हो जाए बे। हाँ, मौज हो जाएगी। अच्छा। या शर्मदार है। एक मिनट, एक मिनट। मेरे तो पांच पांच पति हैं। हाँ। ये बताओ, तुम्हारे कितनी घरवाली हैं? हम तो पत्नीव्रता है, हम तो एक ही राखे हैं। देख लो, किसी ने पत्नीव्रता ना देखा हो तो। सै। इसके बेचारे के एक घरवाली है, जब इसका हिसाब किताब देख लो कैसा हो रहा है। हाँ। और मेरा हिसाब किताब देख, मेरे पांच पांच खसम हैं और छठी मैं तुझसे भी टक्कर ले रही हूँ। 2 साल पाछे बता देंगे तन्ने भी गूंद पंजीरी के भाव है। अच्छा। रुक जा। सुन मेरी बात। हाँ। तू पांच पांच के, तू पांच पांच के संग में रह। भाई न्यू कह दे। अरे पांच पांच का तू भला करे। फिर वेश्या नाम तै क्यों चिढ़गी? वेश्या कह के मन्नै बुलावे, नींव नासगी। अरे तर, तर, तर। ऐसे ही चलेगी? तर, तर। इसके ही पैसे मिलते हैं। तर तर जीभ चले तेरी। हाँ। जहरीली नागण बरगी। इज्जत भाव मान ना जाने, तेरी आत्मा तो मरगी। इज्जत मान भाव ना जाने, तेरी आत्मा तो मरगी। आ बैठ जांग पे। माफ कर देंगे। आजा, बैठ जा। एक बार आ जा, जांग पे आ जा। तू ही जो बैठ जा। तू बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। दुर्योधन बेईमान। ओए, दुर्योधन भगवान, भगवान, भगवान। दुर्योधन बेईमान होश में आइए रे। ओ पांचाली, अरे नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए। ए, हाँ। नहीं नाचेगी? नहीं नाचूंगी। नग्न नहीं होगी? अब तो नाचने नहीं होगी? नहीं होंगी। नहीं बैठेगी? नहीं बैठूंगी। फिर न्यू करके दिखा। क्या? ओ। हो, आ। जब तू आ, आ करे ना। तेरे बस की ना यू करना। सुन। तेरे तो पल्ले ते ही बाहर है यू। ना यू आए, आए हम तेरे पे करवाना चाह रहे ना, हम तो कर देंगे। ओ, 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 अरे तू नाचेगी, सब देखेंगे। सब क्यों भाई? हम भी देखेंगे। बस हम देखांगे। ना, ना, सब देखेगी, पूरी सभा देखेगी। अच्छा? हाँ। ठीक है। अरे तू नाचेगी। तुम क्या कह रहे हो कि मैं नाचूंगी और सब देखेंगे? तू नाचेगी, मैं देखूंगा। मैं भी देखूंगा। ये तो समय बताएगा, मैं नाचूंगी या तुम दोनों भाई नाचोगे। ठुमका कौन लगाएगा? और ठुमका लगाने के बाद बता क्या होगा जब तुम दोनों ठुमके लगाओगे, ठुमके लगा लगा के, और बता क्या कहोगे? हाँ। ठुमके, हाँ, न्यू कहोगे, हाँ। दे 1100। हाँ, के? ऐसे लिए 1100 रुपए। तन्ने न्यू नहीं बेरा, हस्तिनापुर। तू 1100 मांगी हो, 2100 अरे, मांगेगा। डट, हस्तिनापुर। अरे फिर आ, आ और करियो। आ, आ करण पे ध्यान रख, न्यू नहीं मैं के कह रहा हूँ। ढोलक टांग लिए गले में। हस्तिनापुर नरेश से बात कर रही है तू? इसके गले में ढोलक टांग। अरे मैं छोटा क्यों भाई, तू ही बता। तू छोटा राजा। छोटा राजा। हाँ, तू वाइस प्रेसिडेंट। तुझे न्यू ही नहीं पता मैं हूँ क्या? अरे मैं तो फिर ना के बन सकूं। के है, के है? पूछ लुगाई से के। कुछ ना आई हूँ। हैं? कुछ ना है तू। अरे बहुत जोर की चीज हूँ। चल, चल निकल। अरे तू नाचेगी, हम देखेंगे, मेरे घा पे मरहम लग जागा। मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। आज तेरी ओड़ जो भी बोले, वो तो सूली ऊपर टंग जागा। कैरव कुल का नाश करे अहंकार, तेरा ये थक जागा। कैरव कुल का नाश करे अहंकार, तेरा ये थक जागा। चल मार ले ठुमका। रे, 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 रे। लगा, मांग 1100। तू मार। तू 2100 मांग। मांग। दे दियो ढोलक इसके गले में। ढोलक की जरूरत कोनी, यहीं मार दे तू। अच्छा। समझ तो गए हो कितनी मुंहजोर औरत है ये। घणी। और शर्मदार बने। शर्मदार है हम। किसी ने नुदान देखा हो ना, तो जेठ और देवर कैसे होते हैं, देख लो शर्मदार। तेरा शर्म कड़े लटक रही, शर्म नहीं आ, दिखा दूं। सारे में ही शर्म है हमारे। चल मार ले ठुमका, एक मार दे ठुमका, मतना टेम बिताइए रे। अच्छा। मार दे ठुमका, अरे मतना टेम बिताइए रे। दुर्योधन बेईमान। दुर्योधन है मान। दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। पांचाली नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे। दुशासन, के करया जा इसका? भाई, यो जीते जी तो होगा कोन्या, इन्हें मार के कर दो काम। अच्छा, तो सुन। हाँ। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, अरे बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। अरे बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हो। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। रुक, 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 रुक। जाम दिया जाए। इतना बड़ा। ए! जाम दिया जाए। हाँ। या जहर दिया जाए। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। तेरे पांचों पति, कुछ कहना है? बहुत कुछ कहना है। कह। जेठ जी, सिर्फ मैं इतना कहना चाहती हूँ कि मैं रिश्ते में आपकी बहू लगती हूँ। ठीक है। इस तरह की बातें आपको शोभा नहीं देती। नहीं, तुझे शोभा दी थी जो तूने कहा था। तो मैंने गलत नहीं कहा था। क्या कहा था? आप इंद्रप्रस्थ के महल में ठोकर खाकर नीचे गिर गए। मुझे कह देती, बर्दाश्त कर लेता, मेरे पिता को भी अंधा, जो अंधा है उसको भी। तो मैंने कोई गलत नहीं कहा था। पांचाली, काणे को काणा कहना एक गलत बात है। हाँ। अच्छा। हाँ। भाई। तो मैंने अगर अंधे को अंधा कह दिया तो मैंने क्या गलती कर दी? ले बोल। हम इसकी सुणन नै बैठे हैं, यो हमारी सुनेगी। मैं पकड़ के ले आया हूँ, यो हमने लेक्चर दे रही है। इसका एहसास कोन्या करवाना पड़ेगा, गलती सै कोन्या। तेरे पांचों पति हारे बैठे, क्यों उनकी तरफ लखावे रे? जितने आज चुप बैठे कल तेरा काल बन आवे रे। अरे के औकात तेरी औरत, हाँ। तू हम ते जुबां लड़ावे रे। या है भूल तू, या है भूल तू, या है भूल तू मत करिए, हमें जन्म और जात मिटावे से। या है भूल तू मत करिए, हमें जन्म और जात मिटावे से। अरे गौतम भाटी, रे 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 रे। अमित चौधरी गुणियों के शीश झुकाइए रे। अमित चौधरी गुणियों के शीश झुकाइए रे। दुर्योधन बेईमान। पकड़, पकड़, पकड़। दुर्योधन बेईमान। पकड़, पकड़। छोड़। नाच, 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 नाच। अब तो महाराज यो कुत्ती के लिए बैठ ही गई। बाकी सौगंध, मेरा याद आ गई बात। दोस्तों की जान लेती है हो जिंदगी, इम्तिहान लेती है हो जिंदगी, इम्तिहान लेती है। अरे दोस्ती इम्तिहान लेती है। आशिकों की जान, आशिकों की जान, आशिकों की जान लेती है। इम्तिहान लेती है।